लोग इन नया वीडियो में अपने सबन के स्वागत बा। तो नीतीश तेजस्वी खीर बनावस, ममता डालस मसाला, आ बागेश्वर बाबा बिगाड़े अवतारन ओढ़ के दुसाला। लालू के लाल लाठी लेके करस पहरादारी, आ अपने हाथ से आपन 3 काम बिगाड़ी। डर के मारे पलटू काका पलट जइहन साता से होके दूर, आ टोपी पहिन के सवई पिए खातिर हो गइल बड़न मजबूर। जनगणना खातिर हाई कोर्ट से मिलल बा फटकार, आ कहाँ लेके ले जाई लोग ई बिहार के सरकार। सारा जनता अब रहले हन इतना दिन से पल्ला, आ बागेश्वर बाबा बिगाड़ दी हन ओढ़ के दुसाला। बंधु सभान, यदि वीडियो अगर बढ़िया लगे तो चैनल के सब्सक्राइब कर दी, आ एक लाइक कर दी, आ एक शेयर भी कर दिया सरकार।